बोल सती महतारी की। सती महिमा कथा के सुनवइया ददा, भाई, संगवारी मन, शांति, भक्ति, शक्ति के जनमइया दीदी, बहिनी, महतारी मन, हमर ये भारत भूमि में बहुत से सती नारी महिमा के बखान किए गए हे। तुलसीदास जी के रामचरित मानस में भी तीन महान सती के विशेष गुणगान किए गए हे। उकर नाव हे सती अनुसुईया, सती अहिल्या अउ सती सीता। आवा पारी पारी एक एक महान सती के महिमा के गुणगान ला सुनिन, गुनिन अउ विचार करिन। मति अनुसार सती गुण ला गावत हंव, भूल चूक ला माफी दइहा, बिनती यही सुनावत हंव। कहना हे थोरे, समझना हे जादा, महिमा सती के हावय भारी, ध्यान लगा के सुनिहा भाई, कहत हंव पारी पारी। महिमा सती के बड़े भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी। महिमा सती के बड़े भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी, सती बिना जग अंधियारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। त्रेता युग मा सती अनसुईया करे पतिव्रत धर्म। लक्ष्मी सरस्वती उमा भवानी, को न पावे मर्म। आहा, आज परम आनंद उत्साह के दिन हे। सुघर सुरुर सुरुर हवा चलत हे, नदिया कलकल कलकल बहत हे। शंकर के नारी उमा पार्वती, विष्णु के प्रिया लक्ष्मी जी अउ ब्रह्मा के देवी ब्रह्माणी जी, तीनों अपन अपन लोक ले निकल के तीनों देवी एक संग जुरिया के हिमालय के तराई म आनंद मगन हो विहार करत रहे। उही समय म नारद जी तीनों लोक के भ्रमण करत गुजरत रहे। तीनों देवी ला नारद जी देखिस, तब प्रणाम करे बर नारायण नारायण कहत तीर म पहुंच गे। तीनों महान देवी अपन पतिव्रता धर्म म श्रेष्ठ कहावय। जादा के गुण घलो हा आदमी ला अभिमानी बना देथे। तीनों अपन ला महान समझे, गरब गुमान म भरे लक्ष्मी जी नारद जी से पूछिन, "नारद जी, आप तो तीनों लोक के भ्रमण करइया आओ, सबके खबर रखइया आओ, त सही सही बतावा कि ये दुनिया म सबले बड़ी सती कोन ए, तेला जनावा।" लक्ष्मी जी मने मन म कुलकत रहे, ओला लागत रहे कि मोर ले बड़े कोन सती ए, नारद जी मोरेच नाव ल लेही। पार्वती जी मुस्कात रहे कि नारद जी मोला सबले बड़े सती कही। सरस्वती जी फुदकत रहे, नारद जी मोरे नाव ल लिही। नारद जी आगू पीछू झांकिस, चारों मुड़ा ला ताकिस, बहुत गुनिस, बहुत बिचारिस अउ कहिस, "झन गुसियाहव त बताहव मइया, सुनिहव त झन होहव ताता थइया। सबले बड़े सती हे पृथ्वी लोक के रहइया, ओकर नाव हे महान सती अनसुईया।" होई तो गे, मुंह के भरभरी मुंहे म रहि जाय, नाक डहर सोचव त कान डहर जाय। नारद के मुंह ले पृथ्वी लोक के रहइया सती अनसुईया के नाव ला सुनिन, त पार्वती जी सनसना गे, सरस्वती झनझना गे अउ लक्ष्मी जी गनगना गे। मुंह ला फुलो के नारद जी ला कहिन, "ये कोन अनसुईया ए तेला बता तो, कइसे के महान सती ए तेला जता तो।" अत्रि मुनि के नारी अनसुईया हवो, सती साध्वी नारी। सत धर्म चले वो हा, सुन ले हो दीदी, महिमा ओकर बड़ भारी हे। सती नारी महान, मैं करौं गुणगान। सती नारी महान, मैं करौं गुणगान। जेकर कथा ला मैं हा सुनावत हौं, ये दे गावत हौं भाई, ये दे जी। जेकर कथा ला मैं हा सुनावत हौं, ये दे गावत हौं भाई, ये दे जी। जेकर कथा ला मैं हा सुनावत हौं, ये दे गावत हौं भाई, ये दे जी। जइसे वो तीनों देवी पृथ्वी लोक के रहइया सती अनसुईया के नाव ला सुनिन, तीनों देवी विचार करिन के हमर रहत ले कइसे होही दूसर सती? सती कहइया अनसुईया के कर देबो गइया गति। नारद जी तो आगी लगइया ए, मन के भरम तोड़इया ए, सबके मरम जनइया ए। जय हो, जय हो सती अनसुईया कहत नारायण नारायण करत उहाँ ले चल दिहिस। इहाँ तीनों देवी मन आपस म खंजा ला मढ़ाइन। अनसुईया सती के सत के परीक्षा लेहे बर उदीम ला बनाइन। तीनों देवी अपन अपन पति के तीर म जाके गुस्सा म मुंह ला फुलो के झर्रस ले बइठ गे। ब्रह्मा जी, विष्णु जी, शंकर जी सोचे लागिन, आज का बात हे भइया, कुछु बोले ना गोठियाए, काबर रिसाए हे, का होगे? अतका कहिन अउ कहिन, माता जी, आप मन ला का होगे हे, जेन अतेक रिसाए हव? पार्वती जी कथे, कभू हमर ध्यान रखे हव, कभू हमर मान ला रखे हव? अउ एती लक्ष्मी जी कथे, कभू हमर नइ करे हव चेत, कभू हमर जान ला रखे हव? अउ सरस्वती जी कथे, सही सही म हमला अपन मानथा त एक काम हे करना, पृथ्वी लोक के सती अनसुईया के सत के परीक्षा ला लेना हे। तीनों देवी कहिन के कइसे लेना हे परीक्षा, एला तुमन जानो। हमला तो सिर्फ ए दुनिया ला बताना हे कि हमर ले बड़े सती कोनो नइ ए। कइसे के वो बड़े सती ए, तेकर परीक्षा ला लेवा अउ बतावा कि ओकर गति कइसना हे, ओकर मति कइसना हे, ओकर सती कइसना हे। एक समय सरस्वती लक्ष्मी उमा ला होगे बड़े अभिमान। हरि हरि। ए दुनिया मा हमर सही नइये कोनो सती महान। हरि हरि। नारद मुनि कहे माता, तीनों लोक मा सती बड़े अनसुईया। तीनों देवी गय गुसियाय, महिमा सुन के जर जर जाय। हरि हरि। सत ल गिराए अनसुईया के, करिन हे देवी कोटि उपाय। हरि हरि। सती परीक्षा लेहे बर भेजत हावय अपन पति। हरि हरि। सती परीक्षा लेहे बर भेजत हावय अपन पति। हरि हरि। तीनों देवी के गोठ ल सुन के तीनों देवता मन अकबका गे। देवी मन के आगू उंकर मति ह सिरा गे। अउ कहे भी हे भइया, घर के देवी ह बिगड़ जाथे, त ओकर घर के मुड़ा ह बिगड़ जाथे। ब्रह्मा, विष्णु, महेश देवी मन के रखे बर इच्छा, चल देहिन सती अनसुईया के लेहे बर परीक्षा। अपन अपन लोक ले बाहिर आइन। तीनों देवता जुरियाइन, परीक्षा लेहे के तार ल मढ़ाइन। परीक्षा लेहे बर तीनों साधु के भेष ल बनाइन। सती अनसुईया के आश्रम म पहुंच के टेर लगाइन, "भिक्षाम देहि, भिक्षाम देहि।" आश्रम के दुवारी म टेर ल सुन के, मन म गुन के, आश्रम म अकेला रहय सती अनसुईया बाहिर आके देखिस, अद्भुत, तीन साधु चेहरा ह लकलक लकलक बरत रहय भइया। उकर प्रभाव के आभा बरत रहय। अनसुईया डर्रात रहिस। आवा साधु महात्मा, तुंहर स्वागत करत हंव, पांव ला परत हंव। जउन कुछ भी मोर सो यथाशक्ति बन परही, तुंहर सेवा ला करिहंव। साधु मन कहिन, हमन रमता जोगी बहता पानी अन, मइया तोर दुवारी म आए हन, कुछु भोजन पानी करके फेर आन डहर जाबो। सती अनसुईया कहिन, मैं अभी आप मन बर भोजन बना देथंव, अउ आप मन भोजन करके जाहव। साधु कहिन, सावधान मइया, हमन आपके कुटिया म तभे तो आबो, जब तैं उघरा तन होके भोजन परोसबे, तभे तो खाबो। अनसुईया ये साधु मन के बचन ल सुन के विचार करथे कि ये अइसन वइसन साधु तो नइ लागय, फेर अतेक बड़े बात कइसे करत हे? अपन आँखी ल मूंदिस, ध्यान ल लगाइस, पति के चरण म शीश ल झुकाइस अउ मने मन अराध करे लगिस के अगर मैं मनसा वाचा कर्मणा से अपन पति के सेवा ल करे हंव, तो मोर रक्षा करिहव स्वामी। ये साधु तीनों कोन ए, तेकर भेद ल जनावा स्वामी। कइसे मैं करिहंव, तेकर रद्दा ल देखावा स्वामी। पति धरम म जिनगी बिताने वाली सती के आगू म सब रद्दा ह साफ होगे भइया। अउ तीनों साधु साक्षात ब्रह्मा, विष्णु, महेश दगदग ले दिखे लागिस भइया। सती परीक्षा लिए जावय भइया ब्रह्मा विष्णु महेश, नदिया तीरे आश्रम कोति जावय धर के मुनि के भेष। भोजन मांगे अनसुईया सो कहे तैं देबे भोजन खवाय, आवा बइठो अनसुईया कहे मैं हा देहूं जी भोजन परोस। अतका सुन के तीनों मुनि कहे उघरा तन भोजन परोस, तभे तो खाबो। वो बचन सुन के सती करे हे पति अराध, हे मोर स्वामी सच्चा मन करम से सेवा करे हों तुहार। मोला बतावो तीनों मुनि आए हे कोने ये दे मोला जनावो। सती अनसुईया ध्यान लगाए दिखे ब्रह्मा विष्णु महेश। माता अनुसुईया तीनों देवता ला मन म प्रणाम करिस अउ ओही मेर जल माढ़े रहय, तेला अंजरी म धरिस, मंत्रा ला पढ़िस अउ तीनों साधु के ऊपर म छिड़क दिस। अउ वो तीनों साधु पल भर म नान नान लइका होगे, केहो केहो करे लागिस। तीन तीन लइका के रोवाई, देवता के कल्लाई, सती अनसुईया बाल रूप म तीनों देवता ला देखिस, तन मन पुलकित होगे, ममता में भर गे। अउ ओहर माता कहाय के सुख ला पाइस। लइका रोवत रहय, उमन ला अपन गोदी म लेके तन के गोरस ला पियाय लागिस। भूख म कटलत लइका मन चुप होगे अउ टुप ले सूत गे। माता अनसुईया उमन ला धरिस अउ पलना म सुता दिस भइया। ये तीनों देवता ला आसन बैठाए हो, सती जल छिड़क के लइका बनाए हो। माता जैसे गोदी मा उठाए, ये गोरस पियाए, फिर पलना मा सोआए हो। माता जैसे गोदी मा उठाए, ये गोरस पियाए, फिर पलना मा सोआए हो। ओ डहर तीनों देवी सोचे लागिन, बिहनिया ले संझा होगे, तीनों देवी ला शंका होगे, अतेक बड़े बड़े हमर पति देवता परीक्षा लेहे बर गए रहिन, अभी ले लौटे कइसे नइये? कहिके संसो होगे भगवान। अपन अपन लोक ले बाहिर आइन, देवी मन गुने लागिन, अपन अपन सिर ला धुने लागिन। ओतके बेर नारायण नारायण करत नारद जी पहुंच गिन। हव देवी मन ला कहे लागिन कि हे देवी, जेन मेर गंवाए रथे तेन मेर खोजिहव त पाहव, नइ तो गुनत रहि जाहव। जावव, अनसुईया के चरण म गोहरावव, अपन अपन पति ला मांगव। खोजत खोजत देवी होगे हलकान के कहाँ मेर गए हे गंवाए, हमर स्वामी कहाँ मेर गए हे गंवाए। तुहर स्वामी देव मन बन गे हे लइका के। देवी मन ला नारद मुनि देवत हे बता। तीनों देवी लक्कर लउहा सती अनसुईया के आश्रम म पहुंच जाथे। ओही समय अत्रि मुनि जप तप साधना करके बन ले लहुटिस अपन आश्रम में। मुनि भी अचरज म पड़ गए कि ए तीनों लइका नान नान जो झुलना म झूलत हे, ए कोन ए? अउ बहुत सुंदर सुंदर देवी मन, ए मन कोन ए? तो माता अनसुईया ह पति सो कथे, पलना म सोय ये तीनों लइका तुंहर बेटा ए, अउ ओकर आघू म खड़े ये तीनों देवी, तेन तुंहर बहुरिया ए। अनसुईया बोले तीनों बहुरिया ए तोर, अनसुईया बोले तीनों बहुरिया ए तोर, झुलना म सोए, झुलना म सोए तीनों बालक, तुंहर लागे बेटा हो। झुलना म सोए तीनों बालक, तुंहर लागे बेटा हो। सोचे म पर गे अत्रि ऋषि ह वो, सोचे म पर गे अत्रि ऋषि ह वो, छोटे छोटे हवय, छोटे छोटे हवय कइसे बेटा, बड़े हे बहुरिया मोर। छोटे छोटे हवय कइसे बेटा, बड़े हे बहुरिया मोर। सती अनसुईया जल ल छिड़क, तीनों देव ल प्रगट करा। लक्ष्मी सरस्वती उमा भवानी, अनसुईया ला माथ नवा। अत्रि ऋषि ला अचंभा म देख के माता अनसुईया अंजुरी म जल लेके ओम पति परमेश्वराय नमः कहिके ओ जल ल छिड़क दिहिस अउ तीनों लइका दंदन ले ब्रह्मा, विष्णु, महेश के रूप म प्रगट हो गेन भइया। अउ वो तीनों देवी अपन अपन पति के तीर म लड़हारत, मन ल मढ़ावत, संकोच म सकुचावत क्षमा मांगत पहुंचिन। ओतके बेरा नारद जी पहुंचिन अउ ओ देवी मन ला ठट्ठा करत कहे लागिन, "अनसुईया अब तीनों देवता के मइया ए, ए तुंहरो ले महान हे। एकर नाव लेहे म पतिव्रता जीवन ह सुधरही। धन धन हे सती अनसुईया मइया, एकरे बर तोर नाव हे सती अनसुईया।" देवता मन आकाश ले फूल बरसाइन, जय जयकारा लगाइन अउ जय बुलाइन। बोल दे सती अनसुईया मइया की जय। महिमा सती के बड़ भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी। महिमा सती के बड़ भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी, सती बिना जग अंधियारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। पति श्राप मा सती अहिल्या, पथरा तन ला पा। कइसे बन गे सती ह पथरा, सुनिहा ध्यान लगा। पुराण में पंच महाकन्या म सबसे आघू जेकर नाव आथे, जेकर बिहनिया ले नाम लेहे म जीव के कल्याण होथे, वो पांच कन्या म सबले पहिली जेकर नाव हे, ओ नारी ए सती अहिल्या। कइसे ये पथरा तन के होगे, कइसे ये पूजनी जन जन के होगे, तेकर महिमा के करत हंव गुणगान। सुनिहा लगा के ध्यान, भूल चूक ला माफी देहा सियान, मैं लइका अंव अज्ञान। सती नारी के महिमा के करत हंव गोहार, प्रेम से लगावा जय जयकार, बोल दे सती अहिल्या मैया की। पति परायण पति सती ए ओ। गौतम ऋषि जेकर पति। पति ए ओ। पति सेवा म सुख पावे। पावत हे ओ। तप म ध्यान लगावे। लगावत हे ओ। ए गंगा तट मा कुटिया बना, दुनो करे प्रभु के ध्यान। ए संसार के सृष्टिकर्ता ब्रह्मा जी सती अहिल्या ला सबले अति सुंदर स्त्री के रूप म सृजन करिन हे। गौतम ऋषि के पत्नी के रूप म दिव्य सुंदर तन वाली अहिल्या बिना कुछु गरब गुमान के अपन पति के तप साधना म संग देवय भइया। कहे भी हावय, सुग्घर रांधे साग बेकार हे, अगर ओमा नून नइये, अउ सुग्घर साधे राग बेकार, अगर ओमा धुन नइये, अउ सुग्घर साजे तन बेकार हे, अगर ओमा गुन नइये। माता अहिल्या तन ले सुग्घर, मन ले सुग्घर, अउ सुग्घर कुटिया दुआरी। पति सेवा म दिन बितावय सुग्घर पतिव्रत नारी माता अहिल्या महतारी ए। ये अहिल्या के रूप ल देख इंद्रदेव के नियत डोले। ओकर मन मा पाप समा गे, अहिल्या नजर मा झूले। छल करे बर इंद्र ह चंदा ला अपन संग मा मिलाए भाई। गौतम ऋषि के रूप ला धर के चंदा ला कुकरा बनाए भाई। आधा रात के अंबल मा दुनो ऋषि कुटिया में जावे। कुकरा बन चंदा ओतके बेरा बांग लगावे। बोली सुन के गौतम ऋषि हा ये दे गंगा नहाए ला जावे। ये दे ऋषि के जाए के बाद में इंद्र कुटिया में आवे भाई। पति सेवा करत अहिल्या बने बने सुख म दिन पहावत रहे। अहिल्या अउ गौतम ऋषि तप साधना म दिन बितावत रहे। वाह रे काल के गति, कोनो जान नइ पाइस तोर मति। आकाश मार्ग म भ्रमण करत इंद्र अहिल्या के दिव्य सुंदरता ला देख के मोहा गइस। अहिल्या ला पाए बर नियत डोला गइस। इंद्र के मन म पाप समा गइस। कइसे के उपाय म मिलही अहिल्या, तेन ल गुने लागिस। पापी इंद्र पाप करे बर सींग धुने लागिस। पाप करे बर उदिम करिस इंद्र ह, पापी के संग देहे बर संगी बनिस चंद्र ह। इंद्र ह चंद्रदेव ल कहिस, ये रूप म अहिल्या तीर जाबो तो हमर सोचे काम नइ बन पाही, तो एक काम हमला करना परही। मैं रूप बना लेथंव गौतम ऋषि के, तैं बन जा मुर्गा। कुटिया तीर पहुंच के संगी, आधा रात के बेरा म तैं कुकरूस कू कहिबे। फेर देखबे, हमर सोचे काम बन जाही, अहिल्या हमला मिल जाही। अहिल्या ला पाबो, तबे हमर जीव ह जुड़ाही। पापी ला पाप करे बर कुछु सरम नइ लागय भइया, अधर्मी के नियत डोलाय ला कुछु करम नइ बाँचय भइया। भइगे, पहुँच गे दुनो आधी रात के, अपन अपन रूप ला बनाइस। कुकरा बने चंद्रदेव ह समय देख के कुकरुस कू, कुकरुस कू टेर लगाइस। कुटिया भीतर सुते गौतम मन म करिस विचार, हे राम, हे राम कहत उठिस, लागिस होगे भिनसार। धर के कमंडल रोज जावय तइसने नहाय बर चल दिहिस। सुन्ना कुटिया ल देख गौतम ऋषि के भेष ल बनाए इंद्र ह कलेचुप मन के मनसूभा ल पूरा करे बर चारों मुड़ा झांकिस, एती ओती ताकिस अउ कुटिया म घुसर गे भइया। गौतम ऋषि जान अहिल्या करे इंद्र संग भोग रे, तन सौंपे ओला। ओह पाप म भागी बन गे रे, खा गए धोखा। ओह पाप म भागी बन गे रे, खा गए धोखा। गौतम ऋषि बने इंद्र ह कुटिया ले बाहर निकले रे, पहुंचे गौतम ऋषि पर पुरुष ल देख गुसियाए रे, कहे परिचय बता। पर पुरुष ल देख गुसियाए रे, कहे परिचय बता। ऋषि श्राप के छमा छमा गोहराय, धर धर आंसू बोहाय। ओ डहर गौतम ऋषि गंगा स्नान करे बर घाट पहुंचिस भैया। गंगा देवी अचरज म पड़ गे। आधी रात के बेरा म नहाय आए हे गौतम ऋषि, एला का हो गे? गंगा मैया बोलिस, बेटा, तोर सो छल होवत हे, पीछू पांव लहुट जा, विपदा म हे अहिल्या महतारी। गंगा मैया के पांव पर के गौतम ऋषि लहुट गिस आश्रम म। आश्रम के भीतर गौतम के भेष बनाए पाप करम करके निकलत रहय इंद्र हर। दूनों के भेंट होगे। पाछू पाछू माता अहिल्या घलो बाहिर निकल गे। अहिल्या के जिवरा धकधका गे, मन ह सकपका गे। अहिल्या के करम ह फूट गे भैया। गुस्सा म गौतम ऋषि खिसिया गे। कमंडल के जल हाथ म रख के मंत्र ल पढ़ के छिड़किस। छली कपटी बाना धरे ऋषि के भेष बनाए इंद्र अउ चंद्र अपन असली रूप म आ गे। गौतम ऋषि आंखी मूंद के देखिस सब पाप ल। गुस्सा म भर के जल छिड़क देहिस श्राप म। इंद्र थर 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 कांपे लागिस। चंद्रमा ह डर के मारे भागे लागिस। गौतम ऋषि फेंक के मृग छाला चंदा ला मारिस। चंदा अपन अंजोर चोला म जिंदगी भर के दाग ल लगा लिस भैया। इंद्र ल श्राप दिहिस, कहिस, जा रे पापी, तोला सुने, देखे, छुए, सूंघे, स्वाद लेहे के शक्ति खतम हो जाए। अउ अहिल्या, अहिल्या ल बोलिस, तैं कइसे अभागिन हस, मोर संग तप साधना करत रहे, तभो ले तोला कुछु ज्ञान नहीं होइस। अपन तन मन ल सौंपत तोला अपन पति के मान नहीं होइस। पथरा कस पड़े रहे, कहाँ गइस तोर ध्यान? जइसे पथरा बन के अपन तन ल सौंपे हस, जा, तोर जान भी ह पथरा हो जाही। इंद्र के छल अउ कपट ला मैं हा समझ नहीं पाए हों। श्राप से होही कब उद्धार जी, तेहू तुम मोला बताए हो। त्रेता मा जब श्री राम के होही जब अवतार हो, पावे लागे मा भगवान के होही तोरेच उद्धार हो। पावे लागे मा भगवान के होही तोरेच उद्धार हो। पावे लागे मा भगवान के होही तोरेच उद्धार हो। पति के श्राप म तड़फत पति के चरण ला पकड़ के माता अहिल्या गोहार करे लगिन अउ कहिन कि पति देव, ये आपके श्राप नो हे, ये आपके आज्ञा ए, ये मोला सिरोधार्य हे। मोर बर दया करके आप बताओ कि मोर उद्धार कब होही? त गौतम ऋषि कहिस, त्रेता युग म रामचंद्र जी के अवतार होही, ओकर चरण धूल के छुए म तोर उद्धार होही। तैं मोला अपन पति के रूप में पाबे अउ दुनिया तोर नाव लिही सती के रूप में। पथरा बने सती अहिल्या ला युग बीत गे भैया, अउ वो दिन आ गे। भगवान रामचंद्र जी गुरु विश्वामित्र के आज्ञा से अपन चरण छुआ के अहिल्या के उद्धार ला करिन, अउ देवता मन आकाश ले फूल बरसा के जय जयकारा लगाइन अउ कहिन, बोल सती अहिल्या की जय। महिमा सती के बड़ भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी। महिमा सती के बड़ भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी, सती बिना जग अंधियारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। दशरथ के तैं धिया पतोहू, रामचंद्र के नारी, जग जननी संगवारी हो, सती सीता के पतिव्रत धर्म महान हे। पति श्री रामचंद्र जी के पत्नी के रूप म सांसारिक प्राणी जइसे जिनगी जियत गृहस्थ जीवन म पत्नी के धर्म निभावत हमला रद्दा सिखावत हे। सुख अउ दुख म दिन बितावत सती मइया के लीला अपरंपार हे। वइसे तो सीता अउ राम के चरित एक दूसर के बिना अधूरा हे। जइसे मर्यादा राम के चरित म हे, ओकर ले बढ़ के मर्यादा सीता के चरित म हे। राम शक्तिमान हे, तो सीता शक्ति हे। राम भगवान हे, तो सीता भक्ति हे। राम ज्ञान हे, तो सीता विद्यावती हे। राम धर्म हे, तो सीता सती हे। रामचरित मानस म संत तुलसीदास जी के राम के मर्यादा पुरुषोत्तम चरित तो सीता के पतिव्रत धर्म म टिके हे। एकरे ले रामायण म कहे हे, "बंदौ सीता राम पद, जिनहि परम प्रिय खिन्न" कहिके लिखे हे। आवा, सती सीता के पतिव्रत धर्म के महिमा ला गायन, कइसे सती कहाइन, तेला सुन के मुक्ति के मार्ग ला पाइन। बोल सती सीता मैया की। राजा जनक के बेटी सीता जनुकिया देखत हे चुक चुक गोरी, फबे हे जांवर जोड़ी, रामे संग आए हे बिहाए। बरनी ना जाई शोभा आजे अवध के, चारों दिशा मा छाए आनंद मंगल गाए, जाने ना विधाता कर लेखे। राजा जनक के घर शक्ति भक्ति स्वरूपा कन्या सीता के जनम होइस। जइसे सबो दाई ददा मन अपन बाढ़े बेटी के बिहाव योग्य बर सो कर देथे, वइसनहे अवधपुर के राजा श्री रामचंद्र जी सो विवाह के लगिन माढ़िस। विवाह के आनंद उत्साह म जम्मो देवता, धामी, नाग, किन्नर, चर, अचर सबो जुर मिलके खुशी मनात रहिन भइया। अउ विवाह होके सीता जी अवधपुर म आइन, त अतका सुघर जांवर जोड़ी ल देख के इहों आनंद मंगल छागे। जेन देखय तेन आहा करे लागिन। धन धन हमर बाग कहिके खुशी मनात रहिन भइया। लेकिन काल के गति, विधाता के रचना ल कोनो नइ जान सकय। तरिया भरे खुशी के पानी सुखा गइस, सुख के बरत दिया ह बुता गइस। का हो गइस विधाता तोर लेखना, अब दुख के दिन घलो परही देखना। पति सेवा ला पूजा जान के दुख संग नाता जोरे। पति सेवा ला पूजा जान के दुख संग नाता जोरे। राजपाट तियाग के सीता बन के पाती टोरे, सती सीता हो माँ। पति संग जावे बनवासे हो माँ, सती सीता हो माँ। पति संग जावे बनवासे हो माँ। अशोक बन मा बइठे माता पति के ध्यान लगाए। अशोक बन मा बइठे माता पति के ध्यान लगाए। अग्नि परीक्षा देके माता सुख ला नइ तो पाए, सती सीता हो माँ। राम जी के बचन निभाए हो माँ, सती सीता हो माँ। राम जी के बचन निभाए हो माँ, राम जी के बचन निभाए हो माँ। ओ करम के तृष्णा रहिस भइया। रामचंद्र जी ला 14 बरस बर बनवास जाय बर पिता के आज्ञा होगे। माता सीता सुकुमारी, अवध दुलारी, ओहू हर अपन पति के संग बन जाय बर हठ करे लागिन। सबो जाय बर रोकिन, "तैं अतेक सुकुमारी, नइ सहे सकबे बन के दुखहारी।" तो सीता जी कहिन, "जइसे बिन पानी के नदिया बिरथा हे, वइसनहे बिन पति के पत्नी के जिया बिरथा हे।" अउ सीता मैया पतिबरत धरम ल निभावत पति के साथ बन म निकल गइस भइया। बन म सुख दुख दिन काटत राजमहल के रानी सीता पंचवटी म कुटिया बना के दिन ल बितावत रहिस। उहों ईश्वर ल सीता के ये दुख जादा दिन तक देखे नइ गइस। साधु के वेश बना के कपट मृगा के रूप म राम लक्ष्मण ल कुटिया ले बाहिर कर दिस। अकेल्ला सुन्ना कुटिया ले साधु भेष रावण सीता ल हर के लेगे भइया। लंका के अशोक वाटिका म सीता ल चारों मुड़ा ले राक्षसिन के पहरा म बइठा दिहिस। नाना प्रकार के लोभ, छल, कपट, मोह, सीता ल लंका के रानी बनाए के रावण उदिम करे लागिस। सीता मैया के प्राण आधार रघुरैया के छोड़ कोनो पर पुरुष के नइ पड़े रहिस छइयां। धन्य हे सीता मैया, सीता के सत ल जराए के उपाय म लंका जर गे, रावण मर गे। सीता राम सो मिलन के पहिली सीता जी के सती परीक्षा लेहे बर पति राम के आज्ञा से सीता अग्नि म समा गे। अग्निदेव लजा गे। सती सीता आगी ले लकलक लकलक सोना कस चमकत बाहिर निकल गिस। श्री राम जी माता सीता ल संग लेके 14 बरस वन काट के अवधपुर लहुटिन। आनंद मंगल छागे भइया। पति के धरम निभाए ला सीता बन बन घूमत जाय, ए दे बन बन घूमत जाय। वाल्मीकि के आश्रम म सीता दू बालक ल जनाय, ए दे दू बालक ल जनाय। सुघर सुघर वो दूनों बालक लव कुश नाव धराय, ए दे लव कुश नाव धराय। सत धरम पतिव्रत के बल म ज्ञानी योद्धा बनाय। वोही समय अयोध्या म अश्वमेघ यज्ञ रचाय, अश्वमेघ यज्ञ रचाय। यज्ञ के छोड़े वो घोड़ा ला लव कुश बंदी बनाय, ए दे लव कुश बंदी बनाय। वो घोड़ा ला छोड़ाए खातिर राम जी युद्ध म आय, ए दे राम जी युद्ध म आय। माता के नाव पूछे मा लव कुश सीता नाम बताय, माता के नाव पूछे मा लव कुश सीता नाम बताय। ए खुशी के दिन जादा दिन तक नइ रह पाइस भइया। धोबी के कहे म राजा के मर्यादा रखे बर सीता के फेर परीक्षा के घड़ी आगे। राम के आज्ञा ले सीता जीवन मंगल छोड़ जंगल पहुंच गे। वाल्मीकि आश्रम म सीता रहिके दू लइका के महतारी बन गे। हंसते हंसते जंगल के यातना ल सहत दूनों लइका ल ज्ञानी, पंडित, कला निपुण योद्धा बना के दुख घलाको म अपन धरम ल निभाइस। अवधपुर के अश्वमेघ के घोड़ा ल दूनों लइका मन पकड़ लिहिन। अवधपुरी के जम्मो योद्धा घोड़ा ल छोड़ाए बर लव कुश सो हार खा गइन। राजा रामचंद्र जी अचरज म पड़ गे अउ युद्ध करे बर खुद पहुंच गे अउ दूनों बालक ल बरजिन अउ दूनों बालक लव कुश मन कहिन, "हमर सो युद्ध कर अउ ए घोड़ा ल ले जा।" राम जी युद्ध करे बर धनुष ल उठाइन, लव कुश घलो धनुष ल उठाइन। दूनों के बीच सीता माई दौड़त आगे। "ए का अधरम करत हा?" दूनों लइका ल बताइन कि ये तोर पिता ए, काबर युद्ध करत हा? राम जी अतका सुनिन त सब ल छोड़ के सीता माता के ओर दौड़िन भइया। सत के बल म आज सीता नारी सती कहाय। पति धर्म के लाज रखे बर धरती माँ समान। जो नर नारी तोर नाव ल लेही, जीवन जीव जनम फल पाय। माता सीता कहिन, आप ला अवध के राजधरम ला निभाए बर हे। मोला आज्ञा देवा स्वामी, मोला मोर धरती माता ह बलावत हेवय। अतका कहिते साथ धरती के छाती ह फाट गे भइया, अउ सीता मैया जय श्री राम कहत ओमा समा गे। आकाश ले देवता मन सब फूल बरसाइन, धन्य धन्य सती सीता कहिके गोहराइन, सब कोई जयकारा लगाइन। बोल दे सती सीता माई की, बोल दे सती अहिल्या की, बोल दे सती अनसुईया की। महिमा सती के बड़ भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी। महिमा सती के बड़ भारी गा, तुम सुन लो भाई, अजी सुन लो दीदी, सती बिना जग अंधियारी, सती बिना जग अंधियारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर महिमा भारी। जय जय सती नारी, तोर